अगर आप भी चाहते हैं SSD म्यूजिक की वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल कलर के बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। प्रेम से बोलो देवघर वाले बाबा की। कैसे चढ़ियो जिनके SSD म्यूजिक लखनऊ के बलवा से कैसे चढ़ियो कामरों में घंटी लगवले है बानी कामरों में घंटी लगवले है बानी यारावा के कहला से कामरों में घंटी लगवले है बानी यारावा के कहला से असो जलावा कैसे चढ़ी हो लकड़ाउन के बढ़ला से कामरों में घंटी लगवले है बानी यारावा के कहला से कामरों में घंटी लगवले है बानी यारावा के कहला से असो जलावा कैसे चढ़ी हो लकड़ाउन के बढ़ला से कैसे चढ़ी लकड़ाउन के बढ़ला से मानव के श्रद्धा सुनी नया बकीर रह जाई अधूरा सोचल सपनावा सुनी न भोला होई न कबहू पूरा मानव के श्रद्धा सुनी नया बकीर रह जाई अधूरा सोचल सपनावा सुनी न भोला होई न कबहू पूरा कुछऊ नाही निमन लागेला कुछऊ नाही निमन लागेला कोरोना के अइला से कुछऊ नाही निमन लागेला कोरोना के अइला से असो जलावा कैसे चढ़ी हो लकड़ाउन के बढ़ला से कैसे चढ़ी लकड़ाउन के बढ़ला से छोटकी भौजी हमारा सुन कैली तैयारी भैया से कह के किन के ले अइली अपना लगेलुआ साड़ी छोटकी भौजी हमारा सुन कैली तैयारी भैया से कह के किन के ले अइली अपना लगेलुआ साड़ी बोलब मनाही गूंजी अब की सुल्तानी बोलब मनाही गूंजी अब की गौआ मोहल्ला से बोलब मनाही गूंजी अब की गौआ मोहल्ला से बाबा जलावा असो जलावा है कैसे चढ़ी हो लकड़ाउन के बढ़ला से कैसे लकड़ाउन के बढ़ला से रंजित रंगीला के गीतिया है असो सावन में नहीं सुनाई डीजे करन एकरा म बोला के करा संगे जाई रंजित रंगीला के गीतिया है असो सावन में नहीं सुनाई डीजे करन एकरा म बोला के करा संगे जाई डी के धीरेन्द्र कहेला जल्दी डी के धीरेन्द्र कहेला जल्दी हटे नहीं जा चला से
आंगुर बाबू कहेला जल्दी हटे नहीं जा चला से असो जलावा कैसे चढ़ी हो लॉकडाउन के बढ़ला से Samji Recording Studio, Chandiya Sthan, Baghaye.